सुहाग रात रात हो गया। वो तो जिस रोज शादी हुआ तो उसी रोज हुआ, तो इसमें पूछने की क्या बात है। ई कौन प्यार हरे लबरी। ई पहले कहे कि हम अब छोटू के विधवा बन के रहे, आ साला छोटू के मरल 4-5 महीना ना भइल तले बियाह क लेलक आ सुहागोरात का तो एकर मन गइल। वाह रे लबरी, ई कौन प्यार ह। मतलब देखत अड़ भाई लोग, एगो पहले के जमाना रहे, दिल से प्यार होखे तो लोग दिलदार कहाए। अब तो साला प्यार लाड़ से होता, ऐसने ऐसने छिनार से होता। वाह रे, मतलब माने के परी ई लबरी के कलाकारी इतना तेज बिया। घड़ी इहे छोटकी छोटकी सन के इतना ना प्यार होता, प्यार के ऐसन भूत सवार होता कि मतलब हथियार खातिर ऐसन ऐसन कांड करवाए तरीसन, अपना प्रेमिका के हत्या करवाए तरीसन, आ अपने 10 जगह मुंह चटवावत फिर तरीसन। वाह रे लबरी, तोनी के कलाकारी, तोनी के तो साला रत्न, भारत रत्न दिवावे के चाहिए।